कमर में नमर खुशी लेला कटरवा भाला से फंसी गेले कमर में नमर खुशी लेला बोला मदर हमरा से फंसी गेले गेल हलो मट कटी करैला देखी के छौरी गे हंसी देले गेल हलो मट कटी करैला देखी के छौरी गे हंसी देले कमर में नमर खुशी लेले कटरवा भाला से फंसी गेले कमर में नमर खुशी लेले बोला मदर हमरा से फंसी गेले गेल हलो मट कटी करैला देखी के छौरी गे हंसी देले गेल हलो मट कटी करैला देखी के छौरी गे हंसी देले कमर में नमर खुशी लेले कटरवा भाला से फंसी गेले कमर में नमर खुशी लेले देवनाथा डरेवरा से फंसी गेले गई कमर में नमर खुशी लेले जैसी भी भाला से पटी गेले देखे में छौरी लागो कही ननकी लप लप छौरा के मारो ही कनकी गई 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 देखे में छौरी लागो ही ननकी लप लप छौरा के मारो ही कनकी देखे छो गौवा समाज के छौरा तो छौरी के घर में घुसी गेले देखे छो गौवा समाज के छौरा तो छौरी के घर में घुसी गेले कमर में नमर खुशी लेले जैसे भी भाला से फंसी गेले कमर में नमर खुशी लेले देवनाथा डरेवरा से फंसी गेले गई कमर में नमर खुशी लेले जैसी भी भाला से पटी गेला कमर में नमर खुशी लेला बोला मदर डबरा से फंसी गेले के तनको न छोड़ी होलो तोरा लाज गे सोचले ने कहतो कि गौवा समाज गे गई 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 अगे तनको न छौरी भेलो तोरा लाज गे सोचले ने कहतो कि गौवा समाज गे डाइटर सरगम छौरा कृष्णा के छौरी गे तू धुसी देले डाइटर सरगम छौरा कृष्णा के छौरी गे तू धुसी देले कमर में नमर खुशी लेले ओम सागर से तू गे पटी गेले कमर में नमर खुशी लेले छौरा डरेवरा से फंसी गेले गई।